ये नवा मकान में रहे लागही। अउ हमर जो पति अउ पत्नी के जो रिश्ता हे ना, एला दो चार दिन छिपा के भी रखे लागही पूजा। ए, तैं का कहत हस जी? हमन भगवान ला साक्षी मान के दोनों झन शादी कर डरे हन, त हमला का के डर हे जी? कहीं के डर नहीं पूजा, कहीं के कोई डर नहीं हे। लेकिन मोर बात ला समझ तैं हा, मोर बाबूजी ना, माँ, हम दोनों, ये मन पुराना खेलात वाला हे, पुराना सोच वाला हे। कहीं तोला सही में अपन साथ में ले जाहूँ मैं, अउ गुस्सा में कहीं उल्टा सीधा कहीं तोला बोल दिही ना, मैं बर्दाश्त नहीं कर पाहूँ पूजा। तेकर से अच्छा हे, अरे दुए चार दिन के बात हे, सब बने बने रही ना, त तोला अपन साथ में ले जाहूँ मैं। तब तक ये नवा मकान यहाँ रुक लेते हैं। ठीक हे जी, तैं जइसे कबे ना, तइसे बात ला मैं माने बर तैयार हूँ। ठीक हे ना? चला सियान, चला, चला। चल ए तो भैया। बेटा अजय, सुन्ना घर में कइसे करथस रे? अब यहाँ टूरी कोन हे रे? हे भगवान, ये माँ बाबूजी मन मोर पीछा करत ये नवा मकान में आ गे। अउ कोनो मोर अउ पूजा के, हम दोनों के शादी के असलियत, हम दोनों के असलियत के बारे में पता चलही ना, त बने बात सब बिगड़ जाही। कुछ अलग बोलहूँ, तभे बात बनही। ए बेटा अजय। हाँ बाबूजी। कइसे सोचत? बेटा, ए कोन हे गा? एला के बाबूजी? हाँ। एकर नाम पूजा हे। एकर नाम पूजा हे? हाँ बाबूजी। मैं कोई दूजा हे कहत रहूं रे। बाबूजी, एकर शादी हो गे हे। अच्छा। लेकिन एकर जो पति हे ना, हाँ। एकर साथ में नहीं रहे। तो कहाँ रथे गा? वाह, वो तो बस्तर में रथे। अइसे? आर्मी के नौकरी हे बाबूजी। अच्छा बेटा, अच्छा, अच्छा। ये गांव में नवा नवा हे। अच्छा। अउ किराया के मकान खोजत हे। अच्छा। बाबूजी, ओए। आप मन ह नवा मकान बना के रखे हो। हाँ। काबर? एला किराया में दे बर बना हों बेटा। किराया में देबो? हाँ। अइसे कहिके? हाँ बेटा, हाँ। बाबूजी, एला ना किराया के मकान के आवश्यकता हे। हाँ, हाँ। अउ हमला किराएदार के आवश्यकता हे। हाँ। मैं का सोचे हों, घर के थोड़ा बहुत साफ सफाई हो जाही, अरे दो चार रुपया पैसा आ जाही, इही सोच के बाबूजी, एला ना हमन नवा मकान में किराएदार के रूप में ठहरा देंव बाबूजी। बहुत बढ़िया सोचे बेटा, बहुत बढ़िया सोचे। आखिर बेटा का करस रे? मैं बने करेंव ना बाबूजी। बहुत अच्छा बेटा। पूजा, सुनत हस का? हाँ। ये मोर माँ बाबूजी हे, एकर आशीर्वाद ले लेते हैं। पाँव परत बाबूजी। खुशी रह नोनी, खुशी रहो। पाँव परत माँ। खुशी रह बेटी, खुशी रहो। ए, बेटा अजय। हाँ बाबूजी। घर पीरल बने देखा दे अउ साफ सफाई करवा दे बेटा। हाँ बाबूजी। अउ जल्दी घर तीर आबे, खाना खाबो बेटा ना। सुन ना। हाँ। अउ किराया ल अच्छा दबा के लेबे। हाँ। अब्बड़ पैसा लागे घर बनाए में। हाँ बाबूजी। हाँ। मोला पता हे, लाखों रुपया खर्चा करे हन, हाँ। तभे नवा मकान ला बनाए हन। हाँ बेटा, हाँ। मैं किराया के पैसा ला अच्छा से लूँ। हाँ। आप मन जाव बाबूजी, आप मन के पीछे पीछे मैं आवत हवं। हाँ, बाकी सब तैं समझदार हस बेटा, हमन जात हन। हाँ बाबूजी। हाँ। हाँ। पूजा। हाँ। सुनस का? माँ बाबूजी हमला जल्दी बुलाए हे, कुछ देर यहाँ अउ रुकहूँ ना, फिर वापस बुला ला जही। तेकर से अच्छा अभी जात हों मैं हा, तें ना घर के थोड़ा बहुत साफ सफाई कर ले। अबे नवा मकान यहाँ तें हा रुक जबे तें हा, मैं तोर बर राशन सामान ला लेथों। अउ देख, याद रख तें हा, घर से बाहर बिल्कुल मत निकलबे तें हा। ठीक हे जी, मैं घर से बाहर ही नहीं निकलूँ। काबर? गाँव वालों के लिए अजनबी हस तें हा, गाँव के मन ला कोई नहीं जानस, ना गाँव के मन तोला नहीं जाने। कहीं घर से बाहर निकलबे, कोन हे, कहाँ से आहे, ये बात के कोनो पता चलही ना, बने बात हा सब बिगड़ जाही। तेकर से अच्छा घर के अंदर में ही रहिबे तें हा। ठीक हे जी। ठीक हे ना? हाँ। अपन ध्यान रखबे, मैं तोर से बीच बीच में मुलाकात करे बर आहूँ पूजा। हाँ जी। ठीक हे ना? हाँ। जाहूँ का मैं, हाँ? हाँ। सुन जी, एक बात कहूँ? का होगे? जब ले हमन गाँव ले आहन जी, तब ले मैं 21 ठक साड़ी पहने हूँ। हाँ। त मैं सुनत हूँ, मोर बर एक ठन साड़ी ले लेते का? ओहो, अरे मैं तोर बर धीरे धीरे सब सामान लूँ ना भाई। पहले सुन तो ले। का होगे? मोर बर ले दे ना राजा। अरे काला भाई? अउ लाली लुगरा। अच्छा। अउ रुनझुन पैरी सोन के नथनी। अइसे? मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। बड़े कंजूस हस मोर मयारू। अरे भाई, मोला कंजूस मत कह। बड़े कंजूस हस मोर मयारू, बस काम बुता बर आई हस। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। दौड़ो दौड़ो कोतवाल, नवा सियान के अवैया हे। ओ दौड़ो दौड़ो कोतवाल, नवा सियान के अवैया हे। नवा सियान के अवैया हे, नवा सियान के अवैया हे, नवा सियान के अवैया हे, नवा सियान के अवैया हे। अरे नवा सियान के अवैया हे, दौड़ो दौड़ो कोतवाल, नवा सियान के अवैया हे। दौड़ो दौड़ो कोतवाल, नवा सियान के अवैया हे। सुनो, सुनो, समस्त ग्रामवासी सुनो, ग्राम पंचायत के आदेशानुसार प्रधानमंत्री स्वच्छता अभियान के तहत खुले में शौच करना एंड लेटरिन करना सख्त मना है हो। यदि लेटरिन करते हुए पाया जाएगा ना, उसका रोजगार गारंटी कार्ड, पैन कार्ड, आधार कार्ड सब पंचायत में जमा होगा। चल रे भाई, सरपंच ह कहे रहिस हे, दाऊलाल के टुरा ह नी रखों कहत हे, तेकर हांका पार देबे कहे हे। चल ओकरो हांका ल पार देथों। दाऊलाल के टुरा अजय, रघुनाथ के टुरी आरती के संबंध में बस्ती चौक में बैठक में सकलावत जाहू हो। आज के बैठक में देखबे, टूरा मन अइसे देखत रही, कदे टूरी हरे कहिके, देखथस नहीं, अउ मुड़ी ल अइसे अइसे हलात हस। अरे चल, हरदी में तो पहुंच गेंव मैं हा। अजय के कॉलेज में गे रहेंव, तब ओकर प्रिंसिपल हा बताइस कि वो इही गांव में रथे कहिके। जब अजय ह ये गांव में रथे, त हो न हो वो पूजा ल लेके ये गांव में जरूर आए होही। गांव में पहुंचे बर तो पहुंच गे हंव, लेकिन पता करों तो करों काकर से? अरे हाँ, ये गांव के कोतवाल हरे, हो न हो एला तो जरूर पता होही कि अजय के घर कदे कर हे तेला। ओ कोतवाल जी। जय राम जी, जय राम, जय राम। जय राम जी, जय राम, जय राम। कोतवाल। ओए। ये अभी अभी का जतिक मुनियादी करत रहे तें हा? वो दाऊलाल के टूरा अजय गा। दाऊलाल के टूरा अजय? हाँ। का होगे ओला? ओकर पर्रा बिहाव हे, पर्रा, पर्रा, पर्रा। ये का हे? पर्रा, पर्रा, पर्रा। ये का हे? बचपन में नहीं, पर्रा म बइठार के अइसे भांवर गिंजारे, तेला कथे पर्रा बिहाव। तोर कहे के मतलब हे कि बाल विवाह होए हे? हाँ। एक मिनट, एती सुन तो। हाँ, हाँ, हाँ। ये जे अजय कहत हस ते दाऊलाल के लड़का, हाँ। ये अजय उही अजय तो नो हे, जे रायपुर शहर में रहि के पढ़ाई करत हे? उही अजय हरे गा। मतलब मैं बिल्कुल सही जगह में पहुंचे हंव। जे अजय ला खोजत मैं इहां आए हंव ना, ये ओकरे बारे में बात करत हे। का होगे बोलेस ते ओला? पर्रा बिहाव होए हे। बाल विवाह होए हे ओकर? हाँ। वाह रे बेटा अजय, एक बार तो मोर हत्थे चढ़ जा रे, ओकर बाद बताहूं बेटा कि का चीज मैं हा तेला। तो इतने पूछने वाले आप होते कौन हो? हैं? यदि मैं कोतवाल ला बता देंव कि मैं किशन पुजारी हंव, त हो न हो मोर भांडा फूट सकथे। कुछ न कुछ तो करे ला पड़ही मोला। क्या किया जाए? हाँ, ए कोतवाल। ओए। वइसे तोर नाम का हे यार? मोर नाम? हाँ? श्रीमान चंद्रहास कोतवाल। अच्छा सुन। हाँ। राजनांदगांव जिला के कलेक्टर ला जानथस? राजनांदगांव जिला कलेक्टर ला? हाँ? ओला जान के का करना हे हमला? हमला 10 एकड़ खेत मिले पाछी, गाम कमाना हे, गाम रहना हे। बस वो। कभू देखे हस कलेक्टर ल तें ह? देख के का करबो जी? ओमन तो अलदी बल्दी होत रथे। मतलब तोला कोनो मतलब नइ हे कलेक्टर से, हे नहीं? कलेक्टर से मतलब हे गा, लेकिन नहीं, हमन जाथन त नी रहे ओ। त कहाँ जाथे? अपन डिप्टी म भगा जा रथे। मतलब तोर कहे के मतलब हे कि कलेक्टर ल तेहा आज तक देखेच नइ हस? देखेच नइ हों भाई मैं ह। मौका अच्छा हे किसान, वइसे भी अच्छा खासा पहिने हस। ये कलेक्टर ल नी देखे हे अउ ना तो येला जाने, तो आज क्यों ना कलेक्टर के पावर येला दिखाया जाए। कोतवाल जी। ओ जी। ते सच में नी देखेस कलेक्टर? का होगे यार? देखे नहीं हे, देखे नहीं हे, देखे नहीं हे। मोर माइंड ला खा देबे का? सच में नी जानस ओला जी? आहा। तो आज देख ले बेटा, हम हे राजनांदगांव जिला के कलेक्टर। अरे, अरे। नमस्ते सर। कौन है हम? राजनांदगांव जिला के कलेक्टर। डंडा उठा रे। का बोलत रहिस ते रे? हैं? का बोलत रहिस ते? कलेक्टर से का मतलब हे हमला? हम तो जाथन ते कलेक्टर नी रहे। वाह रे बेटा, 10 एकड़ खेत के धौंस जमात रहिस ते हा। अरे 10 एकड़ खेत ला तोर बर काबर दे गे हे तोला पता हे? तोर पौनी पसारी के लिए दे गे हे। देख रे, नाम का हे रे तोर रे? मोर नाम ला पूछो सर। श्रीमान चंद्रहास कोतवाल। अलकरहा लगाथे दादा। देख रहे हो? कौन अपने नाम के सामने में श्रीमान का प्रयोग करता है, हैं? मैं लगा देथों सर। मैं लगा देता हूँ। देख तो जी ललिया गे का। ए! क्या? अरे बेवकूफ, श्रीमान श्रीमती कब लगाथे तेरे को पता है? कब लगाथे सर? जब मैं तोर से कोनो अन्य व्यक्ति के नाम पूछते हों ना, जी सर। तब ओकर नाम के सामने श्रीमान के प्रयोग करते, समझ में आथे? Yes sir. कभी भी खुद के नाम के सामने श्रीमान लगाया ना, तो सोच लिया रहना बेटा। जी सर। वैसे कितने साल हो गया रे तेरे को कोतवाली करते यहाँ? 75 साल हो गया है सर। उमर कितना हुआ है रे? 45 का सर। उमर 45 का, 75 साल से यहाँ काम कर रहा है। कैसे काम कर रहा है? कैसे काम कर रहा है? मोर बाबा करिस हे, मोर डोकी दाई करिस हे, मोर बाई करिस हे, मैं करे हँव, मोर दादा करिस हे। तब मैं हा तोला तोर खानदान के बारे में पूछत कि तोर बारे में पूछत हों रे? पूरा ओरिया के बताथों सर। बड़ा हस ओरियइया। सीधा करो। ए! मुंह बंद कर। ये सूरज जैसे मुंह मेरे सामने मत दिखा। ब्रश व्रश करथस? करथों सर। कौन सी कोलगेट करथस? रामदेव बाबा के ला। काकर दुकान में रामदेव बाबा कोलगेट आत होही तो? वो जगह जगह मिलथे सर। सोझ बाय बता, नहीं तो इतना मार मारहूँ। पतंजलि दंत क्रांति। ऐसे बोलना सीधा, समझ में नहीं आता है। Yes sir. अरे वाह, क्या बात है, अंग्रेजी भी बोलता है रे। नो सर। मतलब अंग्रेजी जानता है? Yes sir. तो मैं भी बोल रहा हूँ अंग्रेजी जानता है तू करके। नो सर। यही तो अंग्रेजी है। नो सर। तोला का समझाओं रे, ये नो का मतलब होता है नहीं, यस का मतलब होता है हाँ, और ये यस नो ही अंग्रेजी शब्द है। समझ में आ रहा है? नो सर। वो दिमाग खराब मत करते हैं, सीधा खड़े हो। बिल्कुल सावधान। सावधान। विश्राम। विश्राम। तोला अतना भी होश नहीं रे, कलेक्टर के पैर में पैर रखत हस ते हा। आपे मन तो विश्राम केहे हो सर। विश्राम केहे हों तो मोर गोड़ में रखबे ते हा। पहला नहीं हटा देथों सर। दिमाग मत खराब कर, बहुत बाते बात लेथस ते। नौकरी खा जाहूं तोर बेटा। आप मन भाजपा से नहीं खाव का सरकार? ए! मोर दिमाग ला गरम मत कर ते। शांत किशन, शांत, शांत। कोतवाल। जी सर, जी सर। एती आ। जी, जी, जी। वइसे तेहा मुनियादी बहुत अच्छा कर लेथस। जी सर, जी सर। बहुत अच्छा कर लेथस। जी, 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 जी। है ना? जी सर। जी, जी, जी। जी। कौन हूँ मैं? कलेक्टर। अउ ते कोन हस रे? कोतवाल हूँ सर। सलाम कर कोतवाल। Yes sir. Very good, बहुत बढ़िया, शाबाश। शाबाश सर, शाबाश। ए! ते कलेक्टर हस कि मैं कलेक्टर हों रे? आप मन हो सर। ते कोतवाल हस कि मैं कोतवाल हों? मैं हरों। त शाबाशी कोन दिही बेटा? आप मन ह सर। त ते मोला काबर देत रहे? आदत पड़ गे। आदत से लाचार हो गे हस ते हा। हाथ सीधा कर। तोला पता हे रे, मैं हा इहाँ काबर आहों तेला? वो त मैं जानत हों सर। काबर आहों, चल तो बता। हमर गांव का पुन्नी मेला होइस हे, त गांव वाला मन आपके पास गए रहिस होही, हमारे पास आहू सर कहिके। हाँ, बिल्कुल सही जा रहा है कोतवाल, बिल्कुल सही जा रहा है। मैं बताता हूँ तुमको हम यहाँ क्यों आए हैं। क्यों आए हो सर? ये ग्राम हरदी के गणमान्य नागरिक हमारे कलेक्टोरेट में गए थे कोतवाल। जी सर। कि आज पुन्नी का हमारे गांव में भव्य मड़ई मेला का आयोजन होने वाला है कलेक्टर महोदय जी, और रात्रि में मोर संगीत जहुरिया छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम गुजरा वालों का अरे प्रोग्राम। दादा रे। जैसे ही कार्यक्रम का नाम सुने कोतवाल, जी सर। हमसे रहा नहीं गया, क्योंकि हम भी कला के बहुत बड़े प्रेमी हैं कोतवाल। जहाँ ये कला दिखाया जाता है ना, जहाँ गीत संगीत होता है ना, हम वहाँ दौड़े चले जाते हैं कोतवाल। Yes sir. और गांव में पहुँचने को पहुँच गए कोतवाल। जी, जी, जी। लेकिन प्रोग्राम कहाँ चल रहा है, ये हमको नहीं पता है। त मैं जानत हों सर। तो जानते हो तो खड़े क्यों हो? ले चलो ना हमको वहाँ। आइए सर, आइए, आइए। चलिए, चलिए। आइए, आइए। अच्छा कोतवाल। जी सर। ते गांव में निकल अउ गांव के गणमान्य नागरिक मन ला, सरपंच मन ला बोलबे कि कलेक्टर महोदय जी आत हे। जी सर। ओकर व्यवस्था पानी करना है, तुरंत कुर्सी लगवा। Yes sir. मैं पीछे पीछे आत हूँ। जी, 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 जी। चल निकलते हैं। जी सर। वाह बेटा अजय, वाह, का तीर मारत हस रे तेहा। बेटा अच्छा खेल खेलत हस तेहा। अरे हाँ, कोतवाल ह तो मुनियादी करे हे कि गांव में चमाचम बैठका हे कहिके। जरा मैं भी तो बैठक में जाके देखों कि आखिर माजरा का चलने वाला है। यदि कोनो कोतवाल जो कहे वो बात झूठ निकलिस ना, तो कोतवाल तोला का हश्र करहूं बेटा, ये तो मैं खुद ही नहीं जानों रे। अउ यदि कोनो ये बात सच निकलिस ना, तो अजय, तोला तो बेटा आज जिंदा नइ छोड़ों रे मैं हा। मोला भी छुप के देखना पड़ही कि बैठक में माजरा का चलने वाला हे। हे बेटा अजय, चला ना, गांव भर के मन ना बैठक सकला गे हे बेटा। तोर नाव लेके ना आज का का दिन देखना पड़त हे। कभू गांव के बैठक में नइ गे हन, ते आज के बैठक हमरे खिलाफ हे, काला बताबे। चला बेटा, चला। ले जल्दी कर गा सरपंच। हाँ तो जी। जल्दी आ भाई। हाँ, हाँ, हाँ। आओ संस्कार, लाओ। अजय पटेल। जल्दी आ भाई, जल्दी। ले, का बात हे पर कोतवाल, बता बने। ये हे दाऊलाल हरे। हाँ। राधे राधे। ओकर बेटा अजय। अच्छा। ए रघुनाथ हरे। हाँ, हाँ। ओकर बेटी आरती। हाँ। ए दाऊलाल ह नहीं, रघुनाथ ला नहीं रखों कहत हे। तोर दिमाग खराब हो गे का? उही पाय कथों पी खा के बैठक मत आय करो कहिके। कइसे हो गे? ओ समधी महाराज मोला काबर रखही रे? अरे, मैं एला काबर रखहूँ रे? उल्टा पुल्टा हो गे का जी? सोच बात ला बता। ये लड़का हे, लड़की नहीं रखों कथे सरपंच, उल्टा पुल्टा हो गे रहिस हे। हाँ। ए, कइसे बाबू, काबर नहीं रखों कथस जी? सुना तो सरपंच भैया। हाँ। मैं शहर में रथों अउ कॉलेज के पढ़ाई करत हों। पिछले दिनों जब घर आहों ना, मोर माँ बाबूजी मन बताइस कि मोर बचपन में और शादी हो गे कहिके। बचपन के शादी, जेला बाल विवाह कथे, जो कानूनन अपराध हे। आप मन तो गांव के सरपंच हो, शिक्षित हो, पढ़े लिखे हो, ए बात ला भली भांति जानत हो। आज बड़े बड़े डिग्री प्रमाण पत्र मोर पास में हे। ये बचपन के बाल विवाह जो कानूनन अपराध हे, अगर मैं एला स्वीकार करत हों ना, तो फिर मोर पढ़ाई लिखाई के कोई महत्व नहीं हे। मोर डिग्री प्रमाण पत्र मन महज एक कागज के टुकड़ा साबित होही। दूसर बात, ना मैं लड़की ल जानों, ना ओकर गांव ल जानों, ना ये शादी ल जानों। अरे, कन्हो चीज के मोला कोई जानकारी नहीं हे, फिर कइसे लड़की ला अपन पत्नी मान लेंव अउ अपन घर में ले आंव सियान? कइसे जी दाऊलाल, तोर बेटा ल बताय रहिस नहीं का बचपन में शादी होय कहिके? अब का बताओं सरपंच साहब, जब ले होश संभाले नहीं, शादी ब्याह हो, सीधा शहर में जाके पढ़ाई करत हवे। हाँ, हाँ। हम समझेन हमर बेटा ना गौना लायक में होही, अब बताबो, हमर बात ला मान के बहू लाही कहिके सोचे रहेन भाई, लेकिन अब मनात हन ना, मानत नहीं। अब सियाने मन समझाओ भाई, तब बनही बात ह। ये तो समस्या आ गे नहीं रे भाई। हाँ भाई, अब गलती तो हो गे, कइसे करबे? हाँ। ले ना बनाबो भाई, हाँ। हाँ। ए नोनी। हाँ सियान। तोर का नाम हे वो? मोर नाम तो आरती सियान। त ये लड़का तोला नहीं रखों कहा, तोर का विचार हे? तेला बने बता रे भाई। अब तुमन तो जानत हो सियान, हाँ। बचपन में शादी होही तेला, अउ जाहूँ त एकरेच बर जाहूँ भाई। अब चार झन मन मोर गति ल बना दू। बने कहा सरपंच, अउ काकर बर चल दिही बिचारी ह। ए जाहूँ तोरेच बर जाहूँ कहाथे जी। नहीं सरपंच भैया, मैं नहीं ले जा सकों, मैं मजबूर हों मैं। ते मजबूर हो कथस जी, त मोला जहर दे के मार डार, त ते स्वतंत्र हो जाबे। बने कहाथस बेटी, बने कहाथस, अउ तोर संग में महूँ मारहूँ, चल। मार डार रे, मार डार, हमन बाप बेटी ल मार डार दे हा। ए मन मरबो कथे सरपंच, हमन जी का करबो, हमन मर जाते हैं। अइसे भी त मरतेच हन का? मरतेच हन। देख बाबू, ओ विधाता तुंहर मन के जोड़ी ला बना हे ना, ये लेखनी ला लिखे हे त कुछ सोच समझ के लिखे होही बेटा। ओ विधाता के लेखनी ला मिटाय के कोशिश मत कर। सियान मन बताथे तेला सुनथन गा। अरे ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात के अंक, न तिल बढ़े न राई घटे, रहो रे जीवनी संग। ओ विधाता के लेखनी ला मिटाय के कोशिश मत कर बाबू। अरे बड़े बड़े अभिमानी मन ओ विधाता के लेखनी ला मिटाय के कोशिश करिस ना, ते मन आज मिट्टी में मिल गे। रावण, दुर्योधन, सब मिट्टी में मिल गे। देख बाबू, वइसे भी मोर बेटी तोला बचपन से अपन पति मानथे। अरे ये बस्ती वाला मन ह जानथे कि तुम्हर दोनों झन के शादी हो गे कहिके। अउ आज अगर मोर बेटी ला नहीं अपनाबे ना, ते गांव वाला मन हमर मुंह में थूकही जी। हमर इज्जत ला तार तार झन कर बाबू, झन कर ते। बेटा अजय, बने सोच समझ के फैसला ले बेटा। ये हे ना, एक भारतीय नारी हे। जब भारतीय नारी हे ना, सपना में भी ना, ओला अपन पति मानथे, तो ओला जनम जनम तक निभाथे बेटा। लेकिन तुंहर शादी बिहाव तो ना, अग्नि ला साक्षी मान के सात फेरा ले हो बेटा। एला कइसे झुठला सकथो बेटा? ये जो सियान आहे ना, बनाय के काम करथे, अउ जो सियान के बात मानथे ना, ओकर बनथे बेटा। बात ला मान ले, अब बहू रख ले बेटा, इही म भलाई हे बेटा। देख बेटा अजय, ते लड़की नी रखों कहथस ना, तो जहर दे दे, मैं खा के मर जाहूँ। ओकर सन में ओकर ददा मर जाहूँ कहत हे, ओकर सन में तोर ददा मर जाहूँ कहत हे। ये तीनों झन के जवाबदारी तोर ऊपर आही बेटा। ये कइसे कहथस सरपंच भैया? ये बने कहत हों बेटा। हे भगवान, आज कइसे दुविधा में फंस गेंव मैं। एक तरफ पूजा हे, जेकर संग शादी करके ओला अपन ये गांव में ले आए हों मैं। दूसरा तरफ ये लड़की आरती हे, काय कथे, अगर मोला नहीं अपनाबे ना, त मोला जहर दे के मार दे, तहान ते स्वतंत्र हस कथे। ओकर संग में ओकर बाबूजी मर जाहूं कथे, अरे मोर बाबूजी मर जाहूं कथे। अबे सरपंच भैया काय कथे, अगर ये तीनों के मरही ना, तेकर मौत के जवाबदारी मैं हो जाहूं, यानी एकर मौत के गुनाहगार मैं बन जाहूं, मैं। अरे मैं काकरो मौत के गुनाहगार नहीं बनना चाहूं, काकरो मौत के गुनाहगार, अरे मैं नहीं बनना चाहूं। का करों, कइसे करों, मोला तो कहीं समझ नहीं आत। खैर, जो होही सो देखे जाही। अब ये सियान मन के बात मानना, इही मोला उचित नजर आत हे। सुना तो सरपंच भैया। हाँ। आप मन जइसे कहू ना, मैं आप मन के बात ला स्वीकार करहूँ। मैं लड़की आरती ला अपनाए बर तैयार हूँ। ए दे सोला आना लागी। ए भाई, इही बात ला सुने बर ना हमर कान तरस गिस बेटा। हाव कहे बर कहाथे गा, फेर मोर मन में एक ठन अउ शंका रहिसे भाई। अउ बाँचे हे का शंका हे गा? घर में तो ओतिक समझान तब नहीं किहिसे। इहाँ बस्ती भर के सियान मन सकलाय हो त हो सकथे अभी दबाव में आके हाँ, हाँ। हाव कहत होही। हाँ, हाँ। अउ काली के दिन में मोर बेटी लेग के दुख तकलीफ दिही, मारपीट करही, तब मैं के घाव सकेलहूँ भाई सियान मन? ले न भाई, ओकरो व्यवस्था बनाबो। कइसे जी पटेल? ए कोतवाल। ओए। तो 15 दिन अउ एक्स्ट्रा ड्यूटी दे लागी रे भाई। ड्यूटी करे बर करहूँ भाई मैं हा। हाँ, हाँ। लेकिन मोर कोतवाली के गोबर कचरा करथों मैं हा। कइसे गोठियाथस कोतवाल? बने गोठियाथों जी। कइसे बात करथस कोतवाल? मोर कोतवाली ना गोबर कचरा करथे, तेला लेग के फेंकथों रे भाई मैं हा। तो बनिहार भूतिहार के रोजी मजदूरी कहाथस। हाँ, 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 हाँ। ले भाई, देवा दे महूँ, हाँ। ले ठीक हे। बन जही। बन जही, बन जही। ले समधी महाराज, मैं कहत हूँ, अभी माने हे बिदाई के तैयारी करत हूँ मैं। रुक ना भाई, एला बतान दे का ड्यूटी करही, तेहू ला बताय लागही का? वो लड़की लेगही ना? हाँ। ये लड़का कहाँ आथे? कहाँ आथे? कहाँ जाथे? कहाँ जाथे? का करथे? का करथे? का पीथे? का पीथे? का खाथे? का खाथे? अउ ये लड़की ल कोई तकलीफ दिही ना? हाँ। तहू ल बताबे। हाँ। पूरा जानकारी लेना हे तोला। हाँ। ठीक हे का? तोर करा के बताहूँ? हाँ, हाँ। ठीक हे, ठीक हे। ले मैं बिदाई करवा। ले बेटा, तुमन बिदाई करे कहू, मैं घर दिन ना तोर माँ ल खबर देवत हूँ बेटा, तैयारी करे लगही नहीं। हाँ, बाबूजी। ले, सियान के पाँव पर। आशीर्वाद ले ले बेटी, खुशी रह बेटी, खुशी रह। खुशी रहो, जल्दी बाल गोपाल आए। खुशी रहो बहू, खुशी रहो। धन्यवाद सरपंच बाबू हो, मोर काम ला बना देव भाई। ले अपन अपन घर चलो। ले बेटा, मैं जात हूँ। बड़ा खुशी के बात हे का, बड़ा मुश्किल से मोरो बेटा माने हे। ए खबर ला सियान ला जाके बताना हे भैया, नहीं। अच्छा, त इहाँ ये माजरा चलत हे। वाह बेटा अजय, वाह, का गोटी खेले हस रे। शहर में पूजा, गांव में आरती, त हम का इहाँ प्रसाद खाए बर आहन? एक बार तो मोला मिल जा रे, ओकर बाद बताओं। अरे हाँ, ये तो अजय के पिताजी हे। हो ना हो, ये घर डहर जात होही। पूजा इहाँ आए होही ना, तो येला जरूर पता होही। एकरे से पूछथों मैं हा। जय राम बाबा। वाह, राम राम बेटवा, राम राम, राम राम, राम राम। अउ सब बढ़िया, बढ़िया बाबा? मजे मा बेटा। बाबा, ओए। एक ठन बात पूछहूँ कहत रहेंव गा। पूछ ना बेटा, पूछ, डर्रा मत, पूछ। त तोला मैं डर्राहूँ? कई झन डर्राथे। अच्छा, ते शेर हस। त तोहू ल ढेर कर सकथों। बात अइसे बाबा। कइसे बेटा? ये तोर बेटा के नाम अजय हे ना? पूछत हस ते बतात हस? पूछत हों रे भाई। हाँ, तब ठीक हे ना, मोर बेटा के नाम अजय हे। अब वो रायपुर शहर में रहि के पढ़ाई करत हे ना? तोला कोई दिक्कत हे? मोला कोनो दिक्कत नहीं हे दादा। हाँ, जब पढ़ाई करथे ना। दिक्कत नहीं। हाँ, जब पढ़ाई करथे। त तोर बेटा के नाम अजय। ओके। रायपुर शहर में वो पढ़ाई करत हे। या, या। त बबा, तोर लड़का अजय के साथ में शहर ले एक झन लड़की आए होही गा, ओला जानथस का तैं ह? ते कहीं पूजा के बारे में तो नहीं पूछत हस? हाँ, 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 मैं ओकरे बारे में पूछत हँव, ओकरे बारे में। उधर नहीं गोठियास, सियान सामरथ आदमी पर चढ़ाई करत हस। ओकरे बारे में पूछत हँव कथों गा, वो काहे नाम ला सुनेंव नहीं, थोड़किन मोर से रहे नहीं गिस। मैं एक नहीं रहे के वहाँ घर चल दे रहे। ले, ले, ठीक हे। तो पूजा ल कथस? हाँ, हाँ, पूजा ल। हमरे घर किराया में रथे गा। तुहरे घर रथे किराया में? काहे ना, ओकर पति देव आर्मी में रथे। त आए जाए बर सस्ता पड़ही कहिके हमरे घर किराया में रथे। पूजा के पति आर्मी में? पूजा के कब शादी होगे रे? चल छोड़ हो बात ला। केदे कर रथे किराया में, तेला बता। ओ काहे ना, बताए चल लागही का? बताबे तबे जाहूँ का? हमरे घर म रथे, ओ दिखत रे, वही, वही, वही। ओ, इहीच कर हे। ए, मैं कब कहूँ घरे कहिके? ओ नो हे कहात ना? नो हे। त केदे? वहाँ दिखत हे एक ठना। ए, लाइट जलत हे। हाँ, हाँ, हाँ। उहीच कर हे। अरे यार, मैं कहाँ केहेंव हरे कहिके? एती आ। वहू नो हे कथों गा। वहू नो हे। अउ दोनों बीच में दिखत हे। वहू नो हे। हाँ। ओ हरे। तोला कथों बबा, यहाँ डहर ला देखत हस, वहाँ डहर ला देखत हस, आखिरी में यहाँ दे हरे कथस। अरे दादा, अनजान आदमी कहीं दूसरा घर निंग गेस, अउ दू चार चप्पल गिन दिस ता। अउ तोर बात ला मान के गेंव, अउ दू चार चप्पल मोला हकरा दिस ता। सही जगह भेजन तो कोन मारही तोला? जा, जल्दी जा। उहीच हरे ना? पक्का? ले मैं जात हूँ। अतना, सुन, अतना जोर से मोला पूछे हस ते हा, कोन हे, कहाँ से, कैसे, ऐसे कहिके, त ते कोन हस जी? ये डोकरा मोला ही फंसात हे। का करों? अरे हाँ, अभी तो बताइस कि पूजा के पति आर्मी में हे कहिके। कैसे करथस बबा ते? मोला मारे के विचार हे, तइसे लागथे तोला। नहीं मारों गा। त कैसे मसक दे रहे? नहीं मारों, ते गलत समझथस मोला। ओ काहे हंसी आगे, मोला नहीं चिन्हथस गा? मैं काला चिन्हूं, पहली बार मुलाकात होत ना। हाँ रे भाई, पहली बार मुलाकात होत, काला जानबे? हाँ ना। मैं हरों पूजा के पति। पूजा के पति जो आर्मी में हे ते? हाँ, हाँ, हाँ। चेहरा ल एती कर। लगत तो हस बेटा लगे बर। लगबे कैसे नहीं बबा? हमर मन के ड्यूटी वह जंगल झाड़ी में लगे रथे बबा। हाँ, हाँ। बड़ दूरिहा हो जाए बस्तर ह। तब वो किहिस कि मैं आके हल्दी में रहूं किराया में। बढ़िया। ते जैसे बस्तर ले छुट्टी होइस ते सीधा हल्दी में आबे कहिस। जैसे छुट्टी होइस बबा, मैं सीधा बस पकड़ेंव, हल्दी गांव उतर गेंव। हल्दी में जल्दी आ गए, है नहीं? हल्दी में जल्दी आ गए, बने करे। हाँ, हाँ। जैसे गांव में पहुंचेंव बबा, हाँ। मैं अकचका गेंव। अतिक जन बस्ती में केदे घर ला खोजहूं, केदे हा किराया में रथे कहिके। तेकर सेती ते मिले तब तोला पूछत हूँ बबा। अब जान डरेस नहीं? हाँ, जान डरेंव। तो कार ते ही करत हस। उहीच घर हरे ना। जल्दी खसक। अल्ले मैं जात हूँ। ए, ए, रुक, रुक, रुक। एक ठन एकदम जरूरी बात भुलात हे। का बात हे? जल्दी बताओ, मोर का टाइम नहीं हे एको कन। ओ घर हरे मोर। हाँ, वो तो घर हे तोर। अउ जो किराया में रथे ते हरे तोर। हाँ, वो मोर हे, मोर हे। मतलब मोर घर में तोर बाई जी किराया में रथे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन ये महीना किराया दे नहीं हो। अच्छा आदमी यार, अच्छा फंसा था। त कैसे करों? नहीं, जाबे त हिसाब बात क्लियर कर देबे कहत रहों। ऐसे बात हे बबा? हाँ, हाँ। ते चिंता मत कर बबा। मैं नहीं कहूँ। जब मैं यहाँ ले जाहूँ ना बबा, हाँ। तो सबके हिसाब किताब क्लियर करके जाहूँ मैं यहाँ। ये काहे हिसाब किताब क्लियर? काहे खिसा डहर पैसा खोजत रहे हो ना? हाँ। नहीं हे के?